जी सारा ने स्वागत है आपको एक और नए ब्लॉग में। उम्मीद है थम सारा ठीक ठाक होगा। तो भाई टाइम हो रह्यो है 7:30 को और इब सोनी ने नुआऊंगी। तो परमीत स्कूल गई आज, मन्नू गई कोनी भाई, मन्नू की तबीयत खराब। राम राम कर दे। राम राम भी सारा ना। यूं तो तबीयत ठीक है, लेकिन दवाई को गळ चढ़ा है भाई, नींद बहुत ज़्यादा आवे। तो आज स्कूल की फिर छुट्टी मरवा दी। और इन्ने मैं चूल्हो जगा दियो थो, सवेरे गर्म पाणी कर्यो थो, क्योंकि थोड़ी सी ठंडो पाणी आओ थो भाई। जब परमीत बोली मैं गर्म तो नहाऊंगी री, बे सोनी को गर्म कर रखे। आड़े मैं आटो गूंद के ढक के रख दियो भाई, जब मम्मी रोटी पोवेगी, जब चूल्हे पर पो देगी। और ई मैं बनाने लग रही हूँ सोनी और परमीत को खाणो। तो मैं आड़े चार रोटी बेल ल्याई थी भाई ये न्यू, तो ये मैं रोटी सेक के ने और इनकी डाल दूँ स्कूल में। हाँ बेटा। तेरे और दिल तो है ना, ये तो है या है, हटा सकता तो। ध्यान को रहो, कई बार कर दूँ आता है, सही का बात है, जल जे न्यू। तो भाई अणकी तो गैस पे बना दूंगी, फिर मम्मी उड़े बना लेगी। आज मम्मी की आँख कोन खुली है भाई, नींद आ रही है ना, तो कई बार इब लगता है अणकी भी चार रोटी उड़े पो दे आ रहे। तो लगभग रोटी बनावा ने वो दिन चूल्हे पे मैं आग जगा के ने और आटो गूंद के धर दी, तो फिर मम्मी रोटी पो दे, फिर उठ दाई। लेकिन जो और अटपट बनावा ने, जिस तरह पोहा चावल, वह सारी चीज़ मैं बनाया करती हूँ भाई। तो इब आज मम्मी कोनी उठी है भाई, और मैं उनके लंच घाल के ने आज तैयार कर दी भाई इन्होंने। और फिर शामा का सारो काम बाहर को, गोबर गाबर को सारो करे ही भाई आज, क्योंकि बारिश आण हो रही थी जिद करके है। तो खाणो बना लिया भाई। तो सवेरे सवेरे अगर आपको भी नाश्ता करना है तो कर सकते हैं। तो टाइम हो रह्यो है 4:30 को, और थम आज दिन यूं दिख दो को जानी घणो वो हो रह्यो है, बाकी 4:30 को टाइम हो रह्यो भाई। बच्चा पार्टी ट्यूशन गई। आज मैं थोड़ो सो सवेरे ब्लॉग बनायो और फिर मेरे जी कोन कर्यो, मैं कोन बनायो, तो यानी मन कोन कर्यो भाई, क्योंकि मैं काम में जुटी रही। परमीत का पापा जा रहा था अपने खेत में, दो मजदूर ले जाके ने और चोब लगवावा था, मतलब चोब मतलब जो धान छीदा रह जाए, जो प्योद मर जाए ने, उड़े छीदा रह जाए ने, जिस तरह के नरमो वगैरह बीजा, बाजरी बुजरी होवे, तो आपां बीजा कोन करा के और दाना छिड़क दिया, तो इस तरिया ये प्योद चुगवानी पड़े है भाई। तो डांगर ढोर को सारो फिर मन्ने करनो पड़्यो। सवेरे सवेरे नीरा चारी हुई थी भाई परमीत के पापा ते, फिर सारा नहावा धुआई करया। ये देख लियो अपना नहावा धोई करया, सारा बैठे आराम ते। और आड़े तीन गोबर का भर गया, एक और भर जाएगो शाम तक, क्योंकि ये जै बर भी खड़ी होवे ना, सारा खड़ा हुआ डांगर, वहीं बर में एक बर में ताशो भर जावे, घणा डांगर हो गया जद। जिस तरह आठ हो गए अपने, दो, दो चार, दो छः और दो आठ। और ऊँ झोटी को रह रह्यो है भाई, ऊँ को रह रह्यो है एक महीनो, वह एक महीने बाद में वा ब्यावेगी, और फिर ऊँ तो एक महीने 20 दिन पाछे या ब्यावेगी। तो यानी दोनों का या ए का डेढ़ महीनो रह रह्यो है, ऊँ को महीनो रह रह्यो है, और वा दूजण ब्यावेगी और या पहलण ब्यावेगी। तो फिर दो और बध जाएंगे अपने, तो फिर देखो भी अपने में नावड़ जा कोनी। और ये अपनी लक्ष्मी देखो थमी आराम से बैठी है। लक्ष्मी, ए लक्ष्मी, या जाणन लगी भाई नाम ने, मैं लिछमा लिछमा करया करूँ। ए लक्ष्मी, देख, या देखो अपनी पार्टी किसी की लागी थमने। तो आज नुकसान कर दियो भाई लक्ष्मी, लक्ष्मी नुकसान के कर दियो, यो देखो पानी पीण आलो है नी यो, यो फोड़ दियो आज। बाकी लक्ष्मी को कसूर कोनी भाई, यो कई दिन तक धूप में पड़्यो रहंदो, पानी पुनी घलेड़ो पक्षियां खातर। तो पर कभी हम पक्षियां खातर पानी घाल्या करता, इब कभी घाल्या करता, जद यो मतलब मिट्टी तो है ही, जो थोड़ो सो ढीलो हो रह्यो थो बेचारो, तो यो फूट गयो। और परमीत का पापा आवेगा जद थमने परमीत का पापा ते मिला देंगा। बाकी आड़े अपनी फूलां की बागवानी देखो भाई, इसी को रही है मम्मी की। और मम्मी का फोन आ रह्यो है ना, मम्मी तो दो बातचीत थारी करा दे। अरे तो मैं सोचूं कि मैं एक आधो कमेंट आ रहा था उनका जवाब दे दूँ। आड़े मैं मशीन लगा ली है और आड़े बर्तन धोऊंगी। तो बर्तन देखो मैं धोऊँ, मम्मी धोवे। तो वह मम्मी की चादर चुदर वगैरह घेर रखी भाई, कपड़ा कपड़ा घेर रखे है। तो मतलब कि ओढ़ने की चादर, बेड की चादर, तौलियो, इस तरह की चीज़। तो भाई एक कमेंट, थारा कमेंट आया करा कि दीदी आप न्यू बने ठिना रहा करो हो, तो सुथरा लागो। तो भाई मांग तो गर्मी में यो को लगावा कि बार बार में फिसल जे है और दुपट्टे वगैरह का मुंह पूंझा ने तो ये उतर जे। तो कोई आन जान में, कोई फंक्शन में लगावा करा, रेगुलरी में थमने बेरो मैं सिंपल रहा करूँ। हालांकि है नी, मैं बिंदी भी कोन लगाया करती भाई। ये बच्चा होने के बाद में बिंदी लगानी छोड़ दी थी, परमीत ना मन्नू होने के बाद में। परमीत तो कदे तारण टेम ही को लागे, क्योंकि वा तो बाबू ही रखा कर दो लगभग। उन तो इसी टाइम ल्यान दो मन्ने, घंटा 2 घंटा मुश्किल घरां। अर कह रात नै आंदी वा, रात नै 9 बजे आंदी तो सवेरे 6 बजे ले जान दो। तो परमीत को तो इसो रूल थो अपने। अर फिर कुछ हुआ ज्यादा, फिर नाना का रहा करदी, क्योंकि 1.5 साल तक कम ए थी, जो नाना का छोड़ दी थी, फिर मन्नू होगी थी, मन्नू होने के बाद में ही ल्याया था, तमने बताई है। तो जद मन्नू, परमीत नै तो टाइम कोन थो बेचारी नै, अर मन्नू कोन छोड़्या करती भाई बिंदी। फिर मन्ने हिरकत हो जाती, एक बार तार लेने, फिर बार बार बिंदी लगाणो, और काम करके नै यूं फिर छोड़ दी थी बिंदी लगाणी भी। तो मैं सिंपल रहा करती हमेशा तई, और लिपस्टिक लगाया करती। तो भाई पहला तो लगा लेंदी, जब परमीत होई ना मेरे पेट में थी, जद मैं लिपस्टिक लगांदी, चाहे कितने ते महंगी ते महंगी लिपस्टिक लगा ल्यूं, मन्ने मतलब क्योंकि सुगंध चढ़ के नै अर मेरे उल्टी पड़न नै हो जांदी। तो मन्ने वा चीज़ जणू मेरे रिएक्शन सी करण लागी लिपस्टिक लगाना। मैं एक बार तो ब्याह शादी में भी छोड़ दी थी, एक दो ब्याह आया ना उनमें भी कोन लगाई थी। और ईब लगाऊँ नै तो मेरे यूं हो जाए जाणे बस तेरो सिर में चढ़ गई सीधी। तो मेरे सिर में चढ़ जाए, भाई कितनी बढ़िया लिपस्टिक ले आओ, मैं कौन सी कंपनी की ले आऊँ, लेकिन मेरे उनकी स्मेल चढ़े ही चढ़े है। लिपस्टिक होगी, अपने सेंट होगी और खुशबू वाला तेल हो गयो, ये इस तरह वाली चीज़ बहुत कम यूज करूँ हूँ मैं। और कोई भी प्रोडक्ट मेरी स्किन खातर यूज कोन करूँ। एक दो बार थारा कमेंट आया था भाई, कहता दीदी थामे, क्या नाम, क्योर स्किन का प्रोडक्ट यूज करया था, वो थारे खातर किसा फायदेमंद आया। तो भाई ओनली ऑन वो प्रमोशन था अपना, और कुछ यूज याज कोन करया करूँ। और ये मैं तो यूं ही कहूँ हूँ, थाम भी सीधा सिंपल रहा करो, एक मेट यूज करया करो, मेट ठंडी हो है तो मुंह धोया करूँ मैं सिर्फ मेट तै। कदे भी आज तक मैं साबुन, फेस वॉश, थारे जचा कोन या बात, कोई भी फेस वॉश, कोई भी साबुन कदे यूज कोन करूँ भाई। और दूसरी बात पूछ राखे तो एक मेरी बाण कन बाल करवाया हूँ, अभी के करवाए हूँ न्यू कोन बेरो, मैंने उन पूछ राखे भाई के फायदो रवे, के कौन सो शैम्पू यूज करे। तो भाई मैं तो पहली बार प्रदीप के ब्याह में करवाई थी, स्मूथनिंग एंड बोटॉक्स दोनों चीज़ थी। तो उन में के होवे कि बाल केयर बहुत मांगे है, तो मेरे तो बालां की केयर होवे कोनी भाई, क्योंकि अपना काम इतनो है, सारा दिन सिर पे हिंडी रवे है, रेत भी पड़े है, मिट्टी धूल को सारा दिन को काम है। तो जै बाण को मिट्टी धूल को काम न होवे, न ऑफिस आली होवे, जो जॉब लाग रही होवे, जो बालां के अच्छे से केयर करा सके, वह चीज़ां पर रुपया लगाओ, ना रुपया लगाने में कोई फायदो कोनी। और जो केयर करे ना बालां खातर, उन खातर तो है सक्सेसफुल। और जो मेरे लिए डाल है भाई, न्यू बांध लियो जूड़ और चल दी। मेरे बाल बाण की हरकत बहुत है भाई, मैं नहा तो डेली लेऊँ के मेरा दो बारी, लेकिन बाल मेरा इतनी हरकत है, सिर धोने उस दिन बाल बाऊँ, फिर तो मैं मेरा बाला ने उलझट घाटे हुए, मेरे बाला में मैं जूड़े बनाए रखूँ। और सोऊंगी ना जद ने खोली उनको पसीनो सूख जाए, उठूंगी फिर उनको जूड़ो बना लूँ। तो मैं बाल बहुत ज़्यादा केयर कम करूँ भाई बाला की। और भाई करूँ भी के मैं, मेरे बाला की करूँ, बच्चा की करूँ, के काम करा, यूँ हरकत हो जे है। और ये चीज़ है, तो ये प्रोडक्ट, कोई भी प्रोडक्ट हो, वो नुकसान ही नुकसान करे भाई, कोई फ़ायदो कोन करे। आप यूँ कह दे भाई फ़ायदो कर दो ना, ये जो सारी केमिकल की चीज़ होवे है, सारो नुकसान ही करे है। फिर यूँ हो भाई, एक सुथरा बाल दिखाण खातर, करण खातर थोड़ी ही भाई यूँ लागे, सुथरा लागे, शाइनिंग आ जा, कोई प्रोटीन डलवा ले, तो भाई वो मैं आपको हिसाब हो जे, जब तक केयर करी जाओ ना बाला की, भाई या चीज़ करवाओ ना करी जाओ, फिजूल का खर्ची ना करो, हूँ फिर ज़्यादा बाल झड़न लाग जे है, जिस तरीके के मेरा झड़न लग गया था। फिर यूँ ही मैं, और शैम्पू भाई वो जो करे है ना, वह अपना आप ही शैम्पू और कंडीशनर दे दे हैं, जो भी मास्क वगैरह, सीरम वगैरह है, शैम्पू, मास्क और सीरम, तीनों चीज़ वह अपना आप दे दे हैं। और क्यूकर क्यूकर लगाना है वो भी बता दे हैं। तो वह सारी चीज़ जो पार्लर वाली करेगी ना, जो पार्लर वाली करेगी, जड़े भी थामी करवाओ, तो वह सारा यह चीज़ के बारे में बता दे हैं। जिस तरह की आपने पूजा भी करवावे है, मैना भी करवावे है, और मेरा मैना भी ब्याह में करवाया था भाई एक बार, और पूजा तो ब्याह तो पहले भी करवाया था, बाद में शायद करवा लिया होगा। और मैं करवाया था प्रदीप के ब्याह में, प्रिंस के ब्याह में सिंपल स्मूथनिंग करवाई थी, घणो सो कुछ कोन थो। और क्योंकि पहला करवाए होने, स्टार्टिंग में करवाओ ने, उन ज़्यादा मतलब कि प्रोडक्ट यूज़ होवे भाई, फिर ज़्यादा कुछ प्रोडक्ट यूज़ कोनी होवे। अपने सरोज करवावे है, सिया करवा रखे हैं, तो सिया भी पहली बार करवाया, मैं पहला कदे कोन करवाएड़ा था। और अन बालां की तो मैंने तो यूं ही लगा भी जितना कि आपां ने भगवान देवे नहीं, आपां ने जिस तरह की शकल सूरत है, उन आप बिगाड़ भी सकले हो अटपट करवा के, बाकी ऊं वर्गी तो होवे कोनी नेचुरल। जो उनकी केयर छोड़ देंगा ना, जो वो फिर जमा बिगड़ जे सांग। और केयर करी जावे ना भाई, ये फेशियल फाशियल करवा लिया ने, तो उन फेस वॉश करनो और करनो न करे ने, टाइम टू टाइम रात ने मुंह धो के सोनो। ये वापी तो के बेरो धोण पावां के न पावां, सर्दी में तो आधी एक टाइम नहावा, शाम ने कुण मुंह धोवे तो कुण ठंडो मुंह करे भाई, गर्मी में तो ले नहावा यहाँ, तो यह दिक्कत है। तो मेरी भाण तन्नै सही लागे तो करवा लिए, करवा राखी हो तो केर कर लिए। और सब खातर है ऐसा, आजकल सारी मेरी भाण करवा के खुश होवे हैं भाई। एक सबने यो शौक हो जाए, ब्याह शादी है तो फलाने का बाल इसा था, धिकड़ी का इसा था, सुथरा लागे था, मैं करवाऊंगी, मैं करवाऊंगी। मेरा भी यो शौक चढ़े तो भाई, सच्ची बताऊँ कि थोड़ा हाँ भाई की शादी है, थोड़ा बाल सुथरा लागे तो करवा लिया, खुला खुला, खिला खिला सबका देखा हाँ, तो वो करके करवा लियो। तो मैं, लेकिन कोई फायदा वाली बात है कोनी। और के बेरो आगे भी करवा लियो भाई, लेकिन फायदो कोनी है चीज़ में, क्योंकि उनने बाल दिया जावे है, बाला ने जम्मा ई। करवा के देखो, इतना बालेगा उनने, इतना बालेगा, इतना गर्म। और वो हर चीज़ में, मैं तो या बात मानूँ, वो अपने सिर तै है नी, अपने सर तै ही कमजोरी महसूस करे, क्योंकि नसा भी तो बले ही हैं छेती, इतना गर्म प्रोडक्ट लगाए जावे है। तो वो थारो हिसाब देख लियो, सारी रूटीन बता देंगी। और मेरे बरगी तो भाई करियो ना कोई, मैं तो कोई संभाल करी नहीं, कोई शैम्पू यूज करियो नहीं। मैं तो शैम्पू ले आई थी, वो ल्याके म्हारे बाथरूम में रख दियो, सारा यूज करके जदे हुरफुर कर दियो। दोबारा तो 1 किलो को ले, वो सारा यूज करके फिर हुरफुर कर दियो। तो ई मैं तो आगा वो शैम्पू लगा लियो ना, मेट तो धो लियो बस। तो अपनो यो है हेयर केयर रूटीन बालां को, तो थमने बता दियो है। और यह है मेरे लिपस्टिक की बात। तो आज तो मैं थोड़ी सी लगाई है थारी खातर, बाकी कोनी, मेरे बस की बात कोनी रहे। और ये मैं मशीन बंद कर दी थी भाई, मशीन स्टार्ट कर दिया दोबारा तै, क्योंकि चूं चूं ची ची हो रही। भीतर मम्मी कन फोन आ रही थी, टाइम मम्मी कन भी फोन फान आ जे है, क्योंकि दिन में कोई करे कोनी, सवेरे म्हारा काम हो जे, अगला का भी काम हो जे। और दिन में मम्मी भाई आराम करे, जैसे भी सोचे भाई सुत्या होगा, तो 4 बजे के बाद में बच्चा चला जावे ने, जब मेरी मम्मी थोड़ी ही 2 घंटा फ्री रहे, बाहर लिकड़ेगी इतने बच्चा ना आऊँगा, इतने बच्चा हो जब सुनन कोन देवे, तो एक आधो फोन करनो है, आणो है, तो वो बात कर लेवे, क्योंकि आजकल फोना को तो सिस्टम है भाई आपकी रिश्तेदारी में, और करनो भी चाहिए भाई, जदे प्यार प्रेम बढ़्यो रहे है। और ये वापी अपनो काम कर लिया, के करांगा वो दिखाई जाऊंगी, किसो व्लॉग बनेगो वो व्लॉग डाल दूंगी, देख लियो छोटो मोटो। और कोई गलती सलती हो तो माफ़ कर दिया करो भाई, कोई बताण में गलती हुई तो और कमेंट कर दियो। तो मैं ये दो कमेंट बताना था, ये बता दिया। और इब कपड़ा धो लूँ मम्मी का, और तड़के सवेरे धोऊंगी सारा कपड़ा, इब कोन धोऊंगी, फिर अंधेरो हो जे है, फिर काम में दिक्कत आवे। तो फिर आई तो मम्मी का धो दूँ, चादर वगैरह, तौलिया वगैरह, तो और कल धोऊंगी सुबह, क्योंकि कल बच्चा की छुट्टी है सैटरडे की, कल पीटीएम है इनको जद। तो टाइम हो गया 6:15, और आज बच्चा पार्टी जल्दी आ गई, है नी? हाँ। तो उनकी छुट्टी है ना कल की, कल पीटीएम है, पहले बताऊँ अपना। मम्मी! हंस क्या रहे हो? तो भाई इधर टाइम तो कोनी। टाइम कर ले। तो भाई परमीत का पापा खेत में लाग रहे हैं। क्या कमाई? भाई, हाँ। हाँ, क्या कमाई? कमाई तो धाना की चुपाई कराओ। हाँ, हाँ। पहला लगाई कराई। ये चुपाई। हाँ, हाँ। बा मैंने डिटेल में बता दी थी। मजदूरां ने छोड़ के ने, और फिर आके ने, और इब दूध दाध काढ़ियो है भाई। और यो हरिया को लिया, यो देखो कितनो तकड़ो लिया है। मानना कोनी भाई, पूरो लिया है। हाँ। लड़का है, सोनी को पेपर I फिर। हैं? पेपर। पेपर क्या को आओगो? सोनी। पीटीएम है, पीटीएम, आपकी शिकायतें आएंगी कल। मेरी। और यार ये सोनी भाई, या देखो, राम राम करो करनी की सोनी। राम राम। हाँ, हाँ, सोनी की राम राम। ये सोनी आजकल है ना, दो चोटी कर लिया। कोनी हुई क्या आपकी भी? दिन का लिकड़ गया था तो मैं सवेरे एक क्लिप बनाई थी, ये भी पाछे ही बनाया थोड़ा बहुत व्लॉग। सवेरे मेरे जी कोनी करे, मेरा मूड बन गया तो मैं बना लियो। राम राम भाई सबने। हाँ, हाँ। सोनी गिर जाएगी। सेवियां ल्या दूं मैं। ल्या दे भाई, मैं तो पशुआं ने निरा चारी कराऊं, बोले पहला सेवियां ही खाओ। हाँ, हाँ। तो भी खेत में तो आया है, थोड़ा बहुत पेट पूजा हो चे ना, तो चा खातर नाट गया था। और मैं पहला सेवैया वैसे चढ़ा रखी थी बननी, तो या देख लो थमी, क्योंकि म्हारे परमीत का पापा ने नमकीन नमकीन सेवैया अच्छी तो लागे भाई, मीठी अच्छी लागे है। तो ये बंदा सारा ने घाल घाल के ने और दे दियो। या देखो, बन चुकी है सेवैया। और फिर मैंने गोबर चका दियो आप, ठीक है। मैं आपका गोबर खातर मैं भीतर को काम कर लियो, बर्तन धोया और कपड़ा धोया और ई मैं सेवैया आपकी बना दी। चाह नहीं हुई? मैंने जी कोन करे। मन्ने भाई ये सेवैया सावैया कचरा कचरा कोनी अच्छी लागे। मैं कोन खाया करूँ सेवैया सावैया। तो मैं मेरी तो चाय बनाई है, आप तो चाय काय को। तो भाई टाइम हो गया 6:30 को और हम आ गए थे ट्यूशन से भाई। और कल है सैटरडे, तो इसलिए हमारी है छुट्टी। छुट्टी है गाइस कल हमारी, इसलिए आज हम गाइस तो मतलब जल्दी आ गए थे भाई ट्यूशन ते। और जब ट्यूशन ते आया तो मेरी मम्मी म्हारे खातर सेवियां बनाण लाग रही थी, क्योंकि मेरी मम्मी ने बेरो जद हम ट्यूशन ते आवां तो म्हाने के लागेड़ी होया? भूख है। तो भाई ताजा ताजा देणो है, तो दोयां को फरमालो देणो हो जाए ना, जद फर्क हो जाए, क्योंकि लासी लूसी घाल लिया करता ना, जद दूध बिलोण को ज्यादा वो रही जाए। क्योंकि मेरे बाबू दो घरां का देणो कोनी भाई। हाँ। जद घरां फिर कम चीज बनाण की करां, घरां दूध बरत लिया मैं एक दिन में, जद फिर लासी घाट बने, जद करके ने यो है भगवान की दया तो फरमालो है। तो ये बड़ने में सेवइयां, सेवइयां, अट बट, खीर खीर खा रहे हैं। छिका दियो। तो या सोनी की धर आऊं मैं उड़े, मेरी चाय उबल जाएगी, या तेरे लिए तेरे बांधी ही होगी। हाँ, तो भाई मेरी मम्मी बनाई है म्हारे खातर मीठी मीठी सेवइयां भाई, दूध वाली, बढ़िया स्वादिष्ट। और उड़े देख सको मेरो पिताश्री। वो तो कट्टो ले रहा हाँ। किलो, किलो, तुम सामना हो तो फिक्की। भाई, चीनी का नहीं तो मेरो हाथ गुचा ही है। चीनी कम पड़े पड़े। हैं? खेत में। खेत में तो मीठी करी थी। बे ज्यादा मीठी पीवे, बाकी फालतू भेज दे करे। मैं ज्यादा मीठी पीवे भाई। चीनी अपन ने कम खानी चाहिए, सही बताऊं तो। हाँ, हाँ, तो पापा जी किसी की लागी? सही है बेटा, एक टाइम पूरी चम्मच भर के तो खाई बने कदा। गरम गरम, हाँ भाई, जे पूरी चम्मच भर के तो खा ले, नहीं तो मुंह बळ जाओ। बाकी सोनी, तू भी आराम आराम ते खा लिए, गरम है, ठीक है। अरे भाई, उड़े अंदर मैं मेरी माँ ने दे दी थी सेवइयाँ, मेरी माता श्री बैठी। तो भाई, मैं आड़े मेरी माँ ने भी दे दी थी सेवइयाँ। अरे भाई, छोरी ट्यूशन पढ़ा के ना, हाँ। पहले माँ ने दे। हाँ, स्वाद बन रही है क्या? मेरी बेटी मेरी सेवा बहुत करे भाई। करे कोई नाम कहवे, हैं? पंथ कह को, पंथ कह को है। हाँ। गाली कड़ दे, कड़ बस इतनी दूर में लैंड में सेवा होगी। ना, हैं? तीनों बेटी मेरी इतने सेवा होगी के? और बता, मैं सेवा में क्या कोई सोवे है? मेरो। देख, या भी भाई, या भी वो बाबा जी मारे। सेवइयां मैं बनाई, गर्मी मैं बनी, गाली मैं, चम्मच मैं, तेरी सिर्फ ल्याके धर के क्या उठा के ने, शाबाश। कोई बात नहीं, हाँ, अच्छी बात है। हाँ, तो भाई, माँ किसी की लागी सेवइयाँ, सही है नी? गरम है, आराम आराम ते खाइए। और माँ, तू बाहर बैठ जा, और माँ बैठी बाहर, ठंडी हवा चले है। हाँ, फिर भाई, मेरी माँ है नी, हाथ बटोर देवोगी नी, सब्जी वगैरह काट देवोगी, बना देवोगी चूल्हा पे। गैस पे तो खड़े कोन रहे जा मेरी माँ ते। रोटी राटी भाई, न्यू चूल्हा बनानी हो रही है भाई, मेरी माँ बना देवे है। बाकी माँ फटाफट सेवइयाँ खा लो भाई, थम भी खा लो सेवइयाँ और मैं भी खा लो सेवइयाँ। मेरी पहले झूठी कोनी, खा लो भाई। भाई, खा लो सारे। हाँ, टेस्टी। टाइम हो गया है 7:30 और आड़े दूध गरम धर दियो ही। तो पहला भी धर राख्यो तो दूध, ये सही उबाल आ जाए, इतने मैं गूंद लियो आटो और सब्जी बना ली कढ़ी। इतने दूध उबल जाएगा, आटो गूंदूंगी इतने। आप पानी पियाओ के भैंसा ने? प्या दो इतने। और मैं ये मम्मी का कुर्ता सुखा दिया था भाई, ऊपर न चादर सामी है, क्योंकि सोनी आज साइकिल ने ठीक करवा ल्याई, मतलब कि हवा निकल रही थी। और आज मैंने तार के दी, मुझे चला लियो, चलावा कोनी भाई। हाँ। मैं तारी थी। तब तारी नहीं। हाँ। हाँ, पर नहीं, मन्ने मजा आ गया। मैं खड़ी होगी तो लाऊं नहीं। मन्नू किन गई? हाँ? मन्नू। मन्नू ये बोली, मैं तो फोन साइकिल क्यों चला लेनी हो? फिर लड़ा है भाई, ये एक साइकिल पे है ना, दोनों की दोनों लड़े, वा न्यू कह मैं चलाऊंगी, वा न्यू कह मैं चलाऊंगी। मैं यूं कहूं एक घर में है नी, एक ही साइकिल होया करे बेटा, दो बच्चा का एक साइकिल तो चला ही सको हो। यूं हमारी तो अलग अलग होनी चाहिए, बता, अलग अलग साइकिल के काम देवे इतना समझ। एक चीज बराबर हो सके साइकिल एक चलाने की। हाँ। बताओ, हम दोनों लड़ा नहीं चलान खातर, फिर ये एक बराबर हो जाओ। अच्छा, बराबर हो जाओगो। बताओ, आ रहा तो मन्नू बैठ जाओगी, इसके पीछे मैं बैठूंगा बस। तो करो तो कोनी हो। अरे ये घर ते बाहर कोनी निकले भाई, अड़े टाइलां पे रड़ पड़ी जाएंगे, यूं कोनी भाई कोई सड़क पे को और चला लेगी, यो करड़ो काम है इनको। तो वो आटो गूंद लियो, लेट हो जाऊंगा, पर मैं जा रही है बाबा कानी खेलण ने। एक बार दूध की भाई थोड़ी सी रुखाली करनी पड़े है, क्योंकि दूध उबल जेगो ने उफान आके ने तो लिकड़ जाएगो। जद मैं आड़े बैठी थी, फिर मैं सोचो 2 मिनट व्लॉग बना लियो। जब व्लॉग बना लियो, इब रोटी रोटी और पानी है, फिर बर्तन बर्तन धोना है, यूं तो काम देख वो टाइम हो जाएगा अपना, क्योंकि रोटी पो के ने और फिर पसीनो सुखाऊंगी, फिर मैं खानो खाऊंगी, और छेती छेती घाल के साथ साथ में घाल के दूंगी भाई, और फिर बर्तन हो जाएगा, फिर मशीन मशीन भी एक कानी खड़ी करांगा, फिर सारो सामान धर के सोनो पड़ा आजकल, क्योंकि रात में बूंद बांद आ जाए तो चूल्हा चाल्हा सब की ढक के न धर के न सारो सोनो पड़ा है, एक भी चीज़ बाहर कोन छोड़ा। तो कोई बाहर गंडासा आली मोटर वा ढकनी, कोई पानी वाली मोटर ढकनी, कोई चाट का धरना, सारो सौदो धर के ने करनो पड़ा है। तो 10 बजे हैं भाई, सबने बजे हैं, आजकल टाइम हो ही जे दे। तो दूध संभाल लिया अपना, उबाल आ जाए इतना। ले भाई, रोटी बना ली है और बच्चा पार्टी नै घाल के दे दी, मम्मी नै दे दी। मैं और बरमीत का पापा रह रहे हैं, बरमीत का पापा नहा के खाऊंगा, क्योंकि अपना वो खा ली थी सेवइयाँ लेट सी, हम देखी थी खेत में आए बाद में। ये बाप का काम जुट रहे हैं, भाज्या फिर रहे हैं भाई, तो बाद में खाऊंगा। ये थमने सब्जी में दिखा दिया के बनायो है। तो सब्जी में बनाई है अपने ये आली कढ़ी, कढ़ी बनाई है छोंक लगा के। तो मैं बरमीत का पापा रह रहे और तो सारा नै घाल दी। और आड़े रोटी बना ली है, यो सारो सामान ही उठा के धरूंगी। दिन आली रोटी है, ये चाट मैं भैंस्यां नै कर देंगा। यो दूध उबलेड़ो है, थोड़ी सी और है क्या बा हो जाएगी भाई, मलाई मलुई आ जाएगी। और एक बार मैं पसीना सुखा लियो, फिर कोई वो करूँगी। ये देखो पसीनो क्यूकर आ रह्यो है, जमा भूंडा आलो पसीनो आ रह्यो है। देखो, देख दो को, गर्मी बहुत है भाई, तो पसीनो तो आणो ही थो, मुँह माँ को तो मैं पूंझ लियो थो। फिर खाणो खावांगा, उसके बाद में मिलांगा थमने, बर्तन बर्तन साफ करे बाद में व्लॉग एंड करते हैं।